3 महीननि में चूंडूं थींदे नज़र नथियूं अचनि। पंजाब जे चूंडुनि में नून लीग कामयाबी माणींदी। लंडन में मीडिया सां ॻाल्हाईंदे घरू वज़ीर राणा सनाउल्ला चयो आहे त पार्टी जी कामयाबी लाइ नवाज़ शरीफ जो पाकिस्तान में हुजणु ज़रूरी आहे। नवाज़ शरीफ ऐं मरियम नवाज़ चूंड मुहिम में शामिल थींदा। मरियम नवाज़ ईंदड़ हफ़्ते ॾे वापसि ईंदी। मरियम नवाज़ पंजाब जी पहिरीं औरत वज़ीर अला थी सघे थी। पंजाब असेंबली में असांजा नंबर पूरा हुआ। वोट ख़रीद करण जो कूड़ो इल्ज़ाम लगायो वियो। सिंध समेत समूरे मुल्क में थधि बरक़रार। मथां इलाइक़नि में ऐं बलूचिस्तान में बर्फ़बारी जो सिलसिलो जारी। बलूचिस्तान जे केतिरनि इलाइक़नि में बर्फ़बारी बाबति थधि वधण सबबि ज़िंदगी मफ़लूज बणिजी वई। शहरी घरनि ताईं महदूद। सिंध में बि थधि जो ज़ोर बरक़रार। बोर्ड मुतासिरनि जा अहंज वधी विया। हैदराबाद में अणॼातल हथियारबंदनि जी सिंध यूनिवर्सिटी जे ड्राइवर खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। ड्राइवर गुलाम अली हैदराबाद में बस बीहारे हेठि लथो त हथियारबंदनि खेसि गोलियूं हयूं। लाश अस्पताल मुंतक़िल। पुलिस मूजिबि सिंध यूनिवर्सिटी जे पॉइंट हैदराबाद मां मुलाज़िमनि खे खणी आई हुई। वधीक जांच कई पई वञे। उमेरुबाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस में नामज़द अॻूणो SHO ज़मानत लाइ दादू जी अदालत में पेश। ॿुधणी जारी। फरियादी न पता। ऐं मलीर जे क़ाइदाबाद वारे इलाइक़े में मुबैना पुलिस मुक़ाबिलो। ॿ ॾोहारी ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार करण जी दावा। जवाबदार नेमतुल्ला ऐं शहज़ाद खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो।